सा ए सेब सेब, का ए के ल आला केला, आम आम, राओड़ू आड़ू, आन अन गाओगूर अंगूर, मा आमा ल टा आटा माल्टा, तार तर बाओबू ज तरबूज, खार खर बाओबू जा आजा खरबूजा, आ ना अनार अनार, आस राअड़ा बाईबी राइरी स्ट्रॉबेरी, आन अन ना अनास अनानास, आम अम राओरूद अमरूद, चा ए चे राइरी चेरी, आ लाओलू आलू, ब खा आखा रा आरा बुखारा आलू बुखारा, खा ओहू बा आबा नाइनी खुबानी, ना अना र यल यल नारियल, ना अना श पा अपा ता इति नाशपाती, काई की
وا ایوی کیوی پ پا ای پی تا اتا پپیتا کھ جا اوجور کھجور لا ایلی چا ایچی لیچی جا آجا مان من جامن فا آفا ل سا آسا فالسا. Thank you for watching.